अम्मा, मर गे वो, तोर बेटी मर गे। भारी गर्मी, भारी गर्मी। ए बस म भीड़ रे, ए बस म भीड़, का बताओं तो। मस्तूरी करा, मस्तूरी करा बहिनी, अतका भीड़, अतका भीड़, का बताओं नोनी तोला मैं। हाँ, सही अम्मा, हाँ, त ए भौजी, पानी ला दे रे, पानी ला दे, मरत हों, एकदम मरत हों। का अम्मा तुमन ला मतलब पड़े रहिसे अतका भरभरा के गर्मी में तुमन बिहाव धरे हा, ददा रे, एकदम, हाँ, फसफसा जाही आदमी के मेकअप पूरा। त, हाँ, ला भौजी पानी ला, हाँ, दे भौजी दे। भारी गर्मी, भारी गर्मी। हाँ, ए वाला गोदरेज देथा, हाँ? फेर भौजी, मैं दे रहेंव ना अपन प्रियंका ला। ए मेर ले, ए मेर। ओतकेच लंबा रहिसे। अउ 6 फुट ऊंचा। हाँ, ओ फेंकू राम कस। हाँ, एकदम बढ़िया, एक नंबर दे रहेंव। हाँ, हाँ। फेर ना कुछू करा, सामान ला बने देवा। हाँ। सब सामान एक नंबर के दे रहेंव भौजी मैं प्रियंका ला। हाँ, हाँ। सही मा भतीजी, बढ़िया दिखत हो गौरी। हाँ, हाँ। तोर फूफा तो लाए रहिसे। हाँ, हाँ। अउ तोर मौसी मन कती? ए, हाँ, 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 हाँ। बेंदरी कस दिखत हे, हाँ। मैं बने दिखत हों ना, हाँ? बने जर भून जाए तोर मौसी मन, हाँ? फेर त अपन अम्मा ला झन कबे भैया, लड़े झगड़े लग जाही। ए दे फूफू आए हे त बुराई करत हे मोर बहिनी मन के, हाँ? अइसे करके लड़े लग जाही। झन बोलबे बेटा, हाँ? झन बोलबे। ए भौजी, ओमा दू ठन बतासा अउ चार ठन केला धर, हाँ। कोन छिकिस रे? हाँ? साई सगुन के समय में तुही मन ला छिकना पादना सब शुरू हो जाथे, हाँ? बिल्कुल अब नाक ला बंद करके रहिहा, हाँ। ले भौजी धर ओमा, हाँ। अउ सिंदूर लगा दे ओमा, हाँ, हाँ, बने, हाँ। छिकत पादत रही, छिकत पादत रही, अइसने नहीं छिकी। फेर कुछ साई सगुन के काम नहीं, छिकत रहिहा तुमन। अइसना हे शकुंतला तोर बहिनी। कइसे संभालही ससुराल वाला मन ला, कइसे संभालही? अब मइके, मइके नहीं लागही बेटा, नहीं लागे। ओ रहतिस ना तो रौनक रहिसे, रौनक रहिसे। हाँ। ए, अब बिल्कुल छिकिहा पादिहा झन, पंडित बैठ गे हे मड़वा में, एको ठन छींक नहीं आना चाहिए, ठीक है? हाँ। ए भौजी, ओ दे सुधा के ना ससुर ह अइसे अइसे कूदथे गुस्सा मा। चल ओला मना, नहीं मानत हे, खाना नहीं खात हे, जल्दी चल। हाव। ए भौजी, देना हे ना त अच्छा वाला साड़ी दे। अइसना साड़ी ला तोर देखही ना नंदोई, त भगवान कसम मोर आना बंद कर दिही। हाँ, त अइसने साड़ी देहे हस त अपन बहिनी मन ला, ओला बने बने देहे होबे। फेर मोर घर में कुछू कमी नहीं हे, कुछू कमी नहीं हे, त देख सकत हस। नहीं, हाँ, मोला कुछू कमी नहीं हे। हाँ, हीरा डायमंड पहिन के आथों मैं। फेर ना, मान सम्मान अपन जगह हे। ए भैया, कइसे? त ओ कती बइठे हस? हाँ हो, तोर तो बोले के हिम्मतेच नहीं हे। देना हे त बने देवा, नहीं तो झन देवा, मैं जात हूँ। मोर घर में कुछू कमी नहीं हे। ए दे, आ गए हों, तुहर बेटी के बर बिहाव हो गे, भई गे। ठीक हे, अउ खुशी रहे, संपन्न रहे तुहर बेटी, तुहू मन खुशी संपन्न रहा, मोला कुछू मतलब नहीं हे। नहीं, मैं ए चेंदरा ल नहीं लेहूँ। हाँ, ए अम्मा, तैं बिल्कुल झन बोल, हमन के ननद भौजाई के बीच में, समझे? हाँ, हाँ, ए वाला बने हे, एला देवा। फिर लेके जा, हाँ, बने मोर भाई भौजाई मन के घर में आए तो दिल खुश होके जाना चाहिए ना, नहीं भौजी? हाँ, हाँ, ठीक है भौजी, देवा, ओही ला देवा, हाँ।